उस समय की बात है। और यो रंग हमारा देसी रंग था यो। और ये जो चंद्रावल फिल्म बनी ना अपने यहाँ, ये उन्होंने हमारा देसी यो रंग ले रखा है। उसका सुधार जरूर करया है कि जो शास्त्रीय संगीत से जो विद्वान लोग थे उन्होंने बनाया यो, तो अपना रंग कैसा था और चंद्रावल का कैसा था, उसमें से लिया हुआ रंग है यो। ये बात उस मौके की है जब शेर खान बाजी जीत गया था, फटका और कटारी सभा में दिखाया ले जा करके शेर खान ने। उस समय ये बात चाप सिंह ने, समझ लो, गिरवर सिंह ने इसको जसवंत सिंह नाम रखा है इनका। उस समय उसने क्या विचार करया कि भरी रे सभा में जसवंत सिंह ने जीती बाजी हारी देखी, नीचे कदम नीचे रह गया, फटका और कटारी देखी हो, भरी रे सभा में। सुधार करके कर दिया, नैन कटोरे चंद्रवाल। नीचे कदम नीचे रह गया, फटका और कटारी देखी हो, भरी रे सभा में। इसकी चलती, इसका स्थायी ये थी, इसका अंतरा। शेर खान कहता जो वाणी, अवश्य वह सच्ची थी, मैं नहीं मानी। और ठीक बता दी गुप्त निशानी वा, औरत बेभिचारी देखी। तिरिया का एतबार करया मन्नै, गलती साफ हमारी देखी हो, भरी रे सभा में। ये पुराना था और ये देसी था, उसमें से इन चंद्रावल वालों ने लिया है। प्रीति शेर खान से ला ली, झूठी बोल्या करती वा चंडाली। हेरी झूठी बोल्या करती वा चंडाली। समझूं था मैं अमृत प्याली, वा नागण जहरी वारी देखी। खास पति के डंक मारगी, करी गैर तै यारी देखी री। ये थी। इससे आगे की भी एक है, तो फांसी तो उसको सुनाए दी थी, तो बोले, आखिरी इच्छा भाई बताओ अपनी। बोला, जी मेरी इच्छा है कि मेरे को 5-7 दिन की छुट्टी मिल जाए, तो मैं एक बार अपनी मातृभूमि के दर्शन के लिए के जाऊंगा। तो वो काला घोड़ा दे दिया उसको कि भाई ये तो देखो शाही कानून है, काले वस्त्र धारण करने होंगे, काला घोड़ा ले जाना होगा, हाथ में हथकड़ी भी लगाओगे एक हाथ में, और आप जैसे मुजरिम की जरूरत नहीं कि साथ सिपाही भेजां, आप आ जाना और इस तारीख की आपको फांसी है। जब वो वहां जाता तो वहां मेरे पिताजी गाया करते, तो रंग मेरा याद कोनी, बोल याद है। घर खोवा नार बिगोवा फाटक खोलिए, दरवाजा बंद था ना, और वो बाट देखे थी कि हमारा पति क्यों नहीं आया, इस तारीख को आना था, वो 15 दिन लेट है। घर खोवा नार बिगोवा फाटक खोलिए, फाटक खोल कहीं छुप जाइए, पापण मतना शकल दिखाइए, किते इधर उधर न हो लिए। और गिरवर सिंह ने लगाया है ये कि वो आरता करने के लिए जब जाती है, वहां यो रंग लगाया है। हेरी हट धोखेबाज लुगाई, हट धोखेबाज लुगाई, तन्नै शर्म जरा ना आई, तू वापिस चाली जा, ए री वापिस चाली जा। हट धोखेबाज लुगाई, तन्नै शर्म जरा ना आई, वापिस चाली जा, ओ वापिस चाली जा। लानत, धिक्कार है। लानत तेरा आरता करणा, बिन पाणी कहीं डूब के मरणा। किसी रे योग छोड़्या मेरा घर ना। दुनिया में आब खटाई दई, लगा कुटम कसाई रे, वापिस चाली जा, ओ वापिस चाली जा, हट धोखेबाज लुगाई। और सुनाऊं एक कली। डस लिया बण के तै नागण काली हो, नागण काली, हट जा दूरी पर चंडाली, भारी रे सभा में मेरी मुंह की लाली। गैरां के हाथ धराई, गल में फांसी घलवाई रे, वापिस चाली जा हो, वापिस चाली जा। इतनी कह के वापिस ध्याया और नहीं बोल्या बतलाया, देवी सिंह हुक्म तेरा पाया। करे गिरवर सिंह कविताई, सोची वा आगे आई, वापिस चाली जा। तो ये भी मैंने तो कम सुना है, लेकिन मास्टर सतवीर जी के पास सुना था यो। वो सुल्तान का वो भजन है, वो बटेऊ सुणता जा, ताराचंद में लगा रखा है, बटेऊ सुणता जा। उसकी झलक सी आती, लेकिन ये इस तरह से पूरा नहीं था वो।